लाजो, डरे ना, मेरा बाबू ना दिल का बहुत अच्छा है। सूरज। जी पिताजी। यो के सांग सै भाई? पिताजी, या लाजो है। और मंदिर में जाके ना मन्नै ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? न्यू ब्याह होया करे? तू बावळा हो रहा सै? अरे ना चाचा ताऊ, ना मामा फूफी, ना रिश्तेदार, बीर सिंह के खानदान में न्यू ब्याह होंगे? कित तै ठा ल्याया तू इसने? पिताजी, इब तो मैं इसने ब्याह ल्याया, इब तो इस्से घर में रहवेगी पिताजी। मन्नै या उम्मीद नहीं थी सूरज तेरे तै। भाई, इस घर में या नहीं रह सकती। ये तो नहीं हो सकता। अरे जै किते डूबणा ए था तो ढंग की जगह पे डूब्या होता। अरे इसकी जात का बेरा ना, गोत का बेरा ना, शकल ना, सूरत ना, कित तै ठा ल्याया तू इसने? पिताजी, यो मेरा आखिरी फैसला है, या तो इस घर में या रहेगी, अगर ये इस घर में नहीं रही तो मैं भी इस घर में नहीं रहूंगा पिताजी। तो मेरा भी आखिरी फैसला सुन ले फिर। अगर या इस घर में रहेगी तो मैं इस घर में नहीं रहूंगा। ठीक है पिताजी, आपकी या इच्छा है ना, हम इस घर नै छोड़ के चले जाएंगे। तू इस दो कौड़ी की रांड की खातर घर छोड़ देगा, बाप छोड़ देगा? पिताजी, आशीर्वाद तो दे दो। सूरज, सूरज, तू मत जा, तू आ जा मेरे। वाह री तकदीर, इतना बड़ा घर, इतनी जमीन जायदाद, गुआंढ का मान्या हुआ जमींदार बीर सिंह आज, आज, आज एकला पड़्या सै। कोई पाणी प्यावणिया भी नहीं सै। हे भगवान, एक बार प्रायश्चित का मौका तो दे दूं मैं। एक बार मेरे बेटे नै बुला ले, फिर मैं उसने छाती कै ला के राखूं, फिर नहीं जाण दूंगा उसे। बस एक मौका दे, एक। हेलो। पिताजी। सूरज? हाँ पिताजी। सूरज की आवाज। भगवान ने मेरी सुन ली थी कैसे? सूरज बोल रहा है मेरा बेटा? हाँ पिताजी, आप ठीक सो ना? हाँ, मैं ठीक सूं बेटे, और तेरी आवाज सुन ली तो बिल्कुल ठीक हो जाऊंगा। तू कित सै बेटे? तू एक बार आ जा, तू एक बार आ जा। बस, मैं मिलण नै तरस गया तेरे तै। पिताजी, इब हम दो नहीं, तीन हो गए सां। तीन हो गए? हाँ पिताजी, आपका पोता हो गया सै। मेरा पोता? दोबारा बोलो। बस इब नहीं रुका जाता बेटे, तू जल्दी आ जा अपने घरां, मेरी सारी गलती माफ कर दे। मैंने अनजाने में अपने घमंड गरूर में कुछ नहीं सोचा। और आ जा बेटे, आ जा, तू संभाल ले अपने बाप को। मेरे पोते नै लिया और मेरी बहू नै भी लिया, हैं? मैं बहू तै भी माफी मांग लूंगा, हैं? आ जाओ तुम, आ जाओ अपने घरां बेटे, आ जाओ, आ जाओ। ठीक है पिताजी, हम कल आ रहे हैं। कल आओगे? हाँ, हाँ, 8 बजे कल आ रहे सैं। हाँ, मैं बाट देखूंगा बेटे। नमस्कार जी। चौधरी वीर सिंह का घर है? हाँ साहब, मैं वीर सिंह ही हूँ। इधर आओ बेटा, आप इस बच्चे को पहचानते हो? नहीं। मोबाइल। आप इस फोटो को पहचानते हो? हाँ साहब, ये तो मेरा बेटा सूरज है। चौधरी साहब, बड़े अफसोस के साथ कहना पड़ रहा है, आपके बेटा और बहू कार एक्सीडेंट में मारे गए हैं। बड़ी मुश्किल से हम इस बच्चे को बचा पाए हैं, जिसको आपके सुपुर्द करने के लिए आए हैं। या। हेलो, मेरा बेटा, मेरी बहू। बस चौधरी साहब, क्या करें, कुदरत के आगे कुछ नहीं चलता। आप हौसला रखिए, आप इस पेपर पे साइन कर दीजिए। राम। एक बार तो आ जाता कम से कम, मैं माफी तो मांग लेता थारे ते। हैं? कौन सा छोरा? के हो गया इसका? चोर, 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 चोर। अरे, ये कौन सा भाई? चोट चाट तो नहीं लगी? बेटे, तेरे चोट चाट तो नहीं लगी? के माजरा सै यू? कुछ नहीं, कोई बात नहीं बेटा, यो बैग मेरे से खोस का भाग गया था, कोई मजबूरी होगी इसकी। खोस का भाग गया था? मजबूरी होगी, शकल ते तो ये चोर लगता नहीं। अरे भाई, कौन सा तू? यू बैग दे उरे को, छोड़ दे इस बैग ने। के हो रहा तेरे? अरे मिर्गी विर्गी तो नहीं? चौधरी साहब, यो सब नशे का और गलत संगत का असर हो रहा है इस पे। पहला घर में छोटी मोटी चोरी करे था कि बाप जिसा के शरीफ आदमी का लाग गया, इस काम करने सा गलत आ रहा है। मैं तेरा कहूँ था गलत साथ छोड़ दे लोगों का, पीला धोरा ना बैठा कर, तो घर में तो पहला चोरी। बस चौधरी साहब, बस, रहन, छोरे को मारोगे के? के करा बेटे, इसने तो मेरी ना इज्जत माटी में रला दी। कोई बात नहीं, सुधर जाएगा, बालक है। चौधरी साहब, यो मेरा बेटा दुल्ला सा है और गलत संगत में पड़ के शराब तो पीने लाग गया था। अर इब के रोग सूंघण की के चाल पड़ी, वो पता नहीं कितना पड़े हमारे गांव में नशा, सारे बालक बर्बाद हो लिए। चौधरी साहब, ये तो घणा ही जुल्म हो गया। शराब का तो नशा था ही था, यो सूंघण वाला तो और रह गया। ये तो घणा ही जुल्म हो गया गांव के ऊपर, ये तो बच्चे जमी बिगड़ जाएंगे। नशा? गांव में नशा? अरे भाई, कितना लावे तू नशा? बताइए हमें, कौन देवे यू नशे का सामान? नशा? कौन सा नशा? अच्छा। मैं कोई नशा नुशा नहीं करता। हाँ, नशा नहीं करता, नशा नहीं करता तो अरे छोड़, यूं करता क्या है? आराम से, गांव में मेरा मुंह दिखाण जोगा छोड़्या तन्ने मैं, तन्ने मैं चार आदमी में बैठण जोगा छोड़्या। चौधरी साहब, छोड़ो ना, बालक सा, मर जाएगा। चौधरी साहब, इस बालक ने के मारे? मारेगा तो उन साला ने जो उनसे नशाखोरी कर रहे हैं। भाई तो साला बेहोश हो गया, नशाखोरों का पता कैसे चलेगा? कोई नहीं बेटे, जब होश में आएगा मैं पूछ कर जरूर बताऊंगा तेरे तै। कोई नहीं, चलो मैं पता कर लूंगा। ठीक। और आप भी देखियो। चौधरी साहब, थोड़ा हाथ लुआइयो। अरे मुनीम, गाड़ी निकलवा। हाँ, चौधरी साहब, ये बुढ़ापे में एंजॉय तो के करना है, लेकिन हाँ, आपके फंक्शन में शामिल जरूर हो जाऊंगा मैं। चौधरी साहब, राम राम। राम राम भाई, रामफल बता। चौधरी साहब, छोटा मुंह बड़ी बात, आपका पोता बिगड़ गया सै, नशे पत्ते करने लग गया। मैंने कई बार देख लिया, इब भी टाइम सै, संभाल लो उसने। ना भाई रामफल, मेरा पोता और नशा? बावळा हो रहा है तू कोई, गलतफहमी होगी तेरी। मेरी आंखें धोखा नहीं खा सकती, वो शेरा ही था। ना, ना, बिल्कुल नहीं, कोई ना कोई गलतफहमी हुई है राम। मुनीम जी, कुछ शेरा का हिसाब किताब भी राखे है कि ना तू? हाँ चौधरी साहब, शेरा का पाई पाई का हिसाब थूक लेके। राम राम चौधरी साहब। राम राम भाई बलवंत, आ जा, बैठ जा। चौधरी साहब, शेरा कित सै? क्यों, के बात होगी भाई? चौधरी साहब, 1 साल हो लिए, 1 लाख रुपया दिया था, देण का नाम ना ले रहा। भाई, मेरे आगे तो जिक्र ना करया उसने कदे। चौधरी साहब, मेरी बेटी का ब्याह परसों, अगर पीसे ना मिले ना, मेरी इज्जत माटी में मिल जाएगी। मुनीम, देख लिया ना शेरा की करतूत? देख भी लिया चौ साहब, अर सुन भी लिया, थूक लेके। बैठ भाई बलवंत। मुनीम जी, धी बेटी गाम की साझली होया करे। तू बलवंत ने 1 लाख रुपया दे दे, शेरा ने मैं आप बूझ लूंगा। ठीक है चौ साहब, ठीक सै। चल भाई। चौधरी साहब, बहुत बहुत धन्यवाद। आजा, आजा, बन गई बात, थूक लेके। चौ साहब, क्यों चिंता करो? लो, दवाई खा लो। थारी तबीयत तो पहले ही खराब है, और दवाई खा के और खराब हो जाएगी। घणी चिंता ना करो। मुनीम जी, माँ अर बाप दोनुआं का प्यार दिया सै मन्ने इस छोरे ताईं। के होगा इस छोरे का? आज बलवंत पीसे ले गया, कल और कोई आ जाएगा मांगण। कोई बात नहीं चौ साहब, थारे खजाने में कुणसा घाटा है, भतेरा दे रख्या मालिक ने। ल्यो, दवाई ले ल्यो, हाँ, आराम हो जाएगा। मुनीम जी, एक तो तू सै जो मेरा इतना ख्याल राखे सै, और एक वो कमबख्त मेरा खून मन्ने बूझता भी कोनी। चौ साहब, मैं तो हूँ, अर मैं तो न्यूए रहूंगा। हाँ, कड़वी लगी। वीर सिंह, वो दिन दूर नहीं जब तेरा पोता तेरे खानदान को मिट्टी में मिला देगा। जब आवेगा मजा, जब होगा मजा, जब आवेगा मजा। अरे मुनीम जी, कित हांडता फिरे? के बात होगी शेरे? मुनीम जी, मन्ने कुछ और पीसे चाहिए। ए, और पीसे चाहिए? इतने पीसे तो तन्ने बर्बाद कर दिए थूक ला के। मन्ने और पीसे चाहिए, और पीसे चाहिए। कोई बात नहीं, आजा, कितने पीसे ले लिए, आजा मेरी गेल, तेरा पीसा का इंतजाम तो कर दिया। अरे, अरे मार दिया, अरे मार दिया ये तो, मार दिया तो थूक ला के। अरे, मर गया रे। ए। साले अंधा सै के? इतनी बड़ी मोटरसाइकिल ना दिख रही तन्ने? तन्ने बेरा सै मैं कौन सूं? शेर सिंह, चौधरी बीर सिंह का पोता। चौधरी साहब, मन्ने माफ कर दो, सारी गलती मेरी थी। अरे उठ के उठ, तेरे दद्दी फूट रहे हैं, हैं? दिखता कोनी? आज मर जान देता, तेरा के जांदा? रहने दो चाचा, क्यों इसकी गलती पे पर्दा पाओ सो? गलती तो इसकी है, इसने माफी मांगनी चाहिए। माफी? वो भी मैं, वो भी इसते? कदे भी नहीं। रहण दो चौधरी साहब, आप इतने बड़े जमींदार, आप माफी ना मांगो, मैं ही मांग लूंगा आप ते माफी। रहन दो चाचा, इन बड़े लोगों की आंखों पे दौलत का इतना नशा चढ़ रहा है कि सड़क पे चलते गरीब लोग इन्हें दिखाई ना देते। बेटी, तू ठीक कह री सै, थूक ला के, गलती तो इस्से की है। अरे मांग ले माफी, ले। माफी? माफी तै इसके दुख कट जांगे? इंसानियत तो वा होती जो इसने ले जाके मलहम पट्टी कराता। बेटी, तू ठीक कह री सै, माफी तो इसने मांगणी चाहिए। अरे, माफी मांग ले ने, मांग ले ने माफी, छोरी कह री सै। मुनीम जी, यो लड़की कह री सै, तो म्हारी गलती होगी फिर, मैं माफी मांग लूंगा। बस बस, बहुत हो लिया। चलो चाचा, मैं तुम्हारी मलहम पट्टी करा देती हूँ। मुनीम जी, ये छोरी कौण सै? बड़ी तीखी लागे। ये छोरी सै चौधरी प्रताप सिंह की, थूक ला के। चौधरी प्रताप सिंह की सै, इसे तो खाण में मजा आ जाएगा। मुनीम जी, मन्ने यही छोरी चाहिए, मन्ने इससे ब्याह करना। चौधरी शेरा, इस छोरी से ब्याह खातर तो तेरे दादा से बात करनी पड़ेगी। थूक ला के। इब ल्यो। चलो, बैठो। चलो। मिल गया काम। मिल गया, मिल गया, मिल गया। अरे मार दिया रे, फोड़ दिया रे। अरे मन्ने ना ठोक्या, आप आण के ठोक्या सै। अरे तन्ने दिख्या नहीं है, मोटे मोटे दीदे ले रहा। मैं पाड़ सा माणस, ठोक दिया। के बात होगी भाई? तू इसने जाणता कोन्या के? जाण नै यो मोदी सै। अरे ठंड राख ठंड। यो अपणे गुआंढ है ना सुंदरपुर, उस गाम का तकड़ा जमींदार चौधरी प्रताप सिंह है। अरे जगदीश, यो तो पहले टूटी साइकिल ले रहा था, मन्ने इसका के छकड़ा बना दिया। मेरे पां की रीढ़ की हड्डी टूट ली सै। अरे मर गया। हड्डी टूट गई, अर वा भी रीढ़ की। कमर में तो दुनिया के सुणी, तेरी टांग में कत्ते रीढ़ की हड्डी आगी। अरे जगदीश, तू के एक्सरे मशीन ले रहा सै? अरे ओ बेमारी, क्यों मेरा राह रोक्या खड़्या है? कदे साइकिल टूट गई, कदे हड्डी टूट गई, मेरा राह रोक के खड़्या हो गया। अरे साफ बता दे, तू चाहवे के सै? भाई दलेर, क्यों अपणा चौधरी साहब का टाइम बर्बाद करा है? अपणा साइकिल ठा अर जा तू। नेकी और पूछ पूछ। बात सुण, मेरी साइकिल की मरहम पट्टी करा दे और मेरे पां में नट बोल्ट चढ़वा दे। आए रे मर गया रे। अरे मन्ने पागल समझ रहा है के? इब तो उस टांग का हाथ ला खड़्या था, दूसरी पकड़ ली तन्ने। बेवकूफ कोन्या मैं, इके तो नट बोल्ट टूट रहे थे, इन्ना ला के देखूं कोए सांकली तो नहीं लिकड़ रही है। आए रे। तो साहब, एक मिनट मेरी बात सुणो। अरे तेरा नां के सै? जी दिलेर। मैं तेरा नां बूझूं सूं। दिलेर। मैं दिलेर तो मैं भी सूं। मैं भी दिलेर सूं। तेरा नां भी तो होगा कुछ। दिलेर। खामखा बकवाण लाग रहा मन्ने। मेरी साइकिल तोड़ दी, मैं तोड़ दिया। अरे चौधरी साहब, इसका नाम दिलेर है। ओ तेरी। दिलेर? हाँ, दिलेर जी। ले भाई, ले। तो साहब, 200 रुपया में तो पंचर भी ना लागता आजकल। चौधरी साहब, माड़े मोटे और देखा, बहुत डगान है इस बीमारी ने। चौधरी साहब, ये काम चल जाएगा। देखे, साइकिल में बहुत मोटा खर्चा सै, मैं अपना इलाज ते सै ना सरकारी अस्पताल में करवा लूंगा, उड़े पीसे नहीं लागे। अरे सारे ले गया। अरे सुण तो ले, ये डाकी भाज लिया, साइकिल ठा के रहा है। सारे पीसे दुआ दिए मेरे यार जगदीश तन्ने। चौधरी साहब, कटण दे न रहन इस तरह की बीमारी का, थाने में जाकर खड़े हो जाए, पता नहीं कितने पीसे लाग गए। इतने का तो साइकिल भी कोनी था मेरे हाल। चौधरी साहब, पंचायत होंदी ना, इतने की तो चाय प्या देंदे थम उसने। Excuse me. मन्ने कहवै है के? जी, क्या आपके घर में कोई लेडीज है? हाँ है, एक है, अर जै तू हाँ भर दे तो दो हो जाएंगी। How dare you? How dare you? बापू आ लिया भाई। जी, आप ना मुझे बहुत अच्छे आदमी लग रहे हैं। वो तो मैं सूं। तो मैं लेडीजों की लोन कराती हूँ, क्या आपके घर पे कोई लेडीज है क्या? हाँ, लेडीज बहुत घणी सै, पर लोगां के क्यों ना करवाते तम लोन? नहीं जी। अच्छा, एक बात बता, या तेरी बात बहुत बढ़िया लागी कि लोगां के लोन करती हांडै, फिर तू खुद इतने माड़े कपड़े पहर रही, शर्म नहीं आती तन्नै? कपड़े में क्या कमी है? कपड़े तो ठीक है। अरे मारेगा करण, कति ऊपर चढ़ा दी। अंकल, के बात होगी? बात के होगी? यो बेरा ना कुण से घरां में तै आ रही सै, मैं तो इसकी खातिरदारी करूं था। खातिरदारी? हाँ। अजीब के लोग हैं, बड़ी अच्छी खातिरदारी की है आपने। मैं छोड़ दूं? हाँ, इन्नै छोड़ दे मसालदानी नै बाहर, दोबारा गाम में नहीं आणी चाहिए। ठीक है, तम उसे देखो जाके आंटी को। जुगाड़ तो बढ़िया था, पर नीत खराब नहीं होनी चाहिए। अपनी अंगूरी भी संभालो। जय रोई, इस ओकी नै भी बंद होणा था। ए अंगूरी, तेरी तो पांच उंगली घी में है। वो बुड्ढा दलेर है नी, उसनै न्यूए अपणे काबू राखूंगी। ए हरिया। आ रहा हूँ, आ रहा हूँ। लागी होगी भूख, बैठी बैठी खावै है, अर म्हारे पै हुक्म चलावै है, हैं? पता नहीं मेरा बाप कड़ै तै ठा ल्याया। कित मर गया यू पेटू? आ रहा हूँ, आ रहा हूँ। हाँ, के माँ? कर दिया सारा काम? हाँ, कर दिया। तन्नै नू नहीं बेरा था, तेरी माँ नै भूख लग रही थी, रोटी ल्या मेरे वास्ते। खुद तो खा खा के भैंस पड़ गई। Oh no! अरे और खाण नै भी चून मांगै है। के बोल्या? ना, कुछ नहीं, कुछ नहीं। तेरे खातर रोटी ल्याऊं मैं, ये भी ल्याया। अरे, के कह सै? कुत्ते की ढाळ भौंकै सै। आ लेण दे तेरे बाबू नै, सांझ नै तेरे बाबू तै सारी बताऊंगी अर क्या करे तेरे जूते लुआऊंगी। जूते, जूते मार मार नै छेकी सै तू। तेरे घर का सारा काम करके गया था मैं, झाड़ू, पोछा, कासण धोबरे, तेरी घाघरी भी धो गया था। और बागवानी भी के में कसर रही हो तो और करवा ले, पर जूते मत मारे, छेक लिया मैं। एक आधी बाग भी मार लिया कर। के? मैं न्यू कहूं था, ताती होई रह सारी हाण, कदे मीठी भी बतला लिया कर। क्यों मेरी बुढ़ापे में घरां माटी करवा राखी सै? हे भगवान। ना, ना, तेरा जूते क्यों मार दी? और तेरा क्यों मारूंगी? मैं तो जूते उसका मारूंगी जो तन्नै मेरी छाती पे वो सांड छोड़ रख्या है। के कर दिया पेटू नै? अरे पेटू, मेरी सासू के मैं मारूंगा, मेरी लुगाई नै दुखी करे सै तू। ना बापू, ना, ना, मेरी लुगाई नै दुखी करे तू। ना बापू। मर गया, हाँ, मर गया, हाँ, मर गया बापू, ना बापू। सारे नाश में। हाँ, मर गया। ना बापू, ना बापू, ना बापू, ना, ना, ना बापू। हाँ? ना मारिए ना। बापू मारे ना, मर जाऊंगा। बीर तेरा के इकलौता छोरा सूं, मारिए ना बापू। देख, तन्नै मेरी मरी हुई माँ की सौं, मारिए ना मेरा, देख। मार मेरे भतीज का, और मार, मार इसका, मेरे भतीज का। मार, मार मेरे भतीज का, इन्नै मेरी छाती में घा कर रखे। मार, और मार मेरे भतीज का। ना बापू, ना, हाँ, मर गया। हाँ, हाँ, मर गया। हाँ, बचा ले। हाँ, बापू मर गया। हाँ, बापू मर गया। हाय मर गई, जा रहा है, मैं भी मार गेरी। हाय मर गई, मारी मुंह फोड़ गेरा। इनके जैसे ही रोग, जमा से सूत बैठ गया। बापू, ना बापू मेरा मारेगा, भाग ले बेटे। मर गई। हाय जय रे, तन्नै मैं भी मार गेरी, जय रे, मार गेरी, मार गेरी। मैं तो उसका मारूं था, मेरे लागी। आइए मेरे को ले, मेरी बालूशाही। आए, अच्छा, समारांगे आज सांझ के, टूक नहीं देंगे तन्ने। जा रोए, मसके लावै, थमनै बापू बेटों नै मेरा खून पी लिया, खा लिए सांझ नै टूक, दूंगी पोकन। कालजे में किसा घल गया। मेरी सासू के, तन्नै मैं समारूंगा। अरे तम भी सुन लो, जिंदगी में दूसरा ब्याह मत करवाइयो, ना मेरी तरियां थारी रैली काढती हांडेगी, मत करवाइयो दूसरा ब्याह। मेरा एक बार तो करवा दे। और सुन लो, औलाद ताईं अच्छे संस्कार दियो, ना ते लुगाई ते जब बच जाओगे ना, तो औलाद में फंसोगे। ए भगवान, सारे दिन काम करूं, थक जाऊं, इस आदमी का के करूं? तू चाहवै के सै? अरे अखबार नै धर दे, सारी घण अखबार पढ़ता रहे है। भागवान, मन्नै दो घड़ी चैन तै जी लेण दे, क्यों सारी हाण क्लेश रखा करै तू? बता, के दुख सै तेरा? देखो जी, हाथ भी काले हो गए और मेरा रंग भी काला हो गया। इसका मतलब ये कालू म्हारे तै फ्री के तनखा लेवै सै। कोई बात नहीं। ना जी, थोड़ा बहुत काम करे सै वो। मैं उसतै थोड़े बहुत काम की पीसे ना देता। रे कालू, कित मर गया? ये भी बुझूं मैं। मेरी बात तो सुन लिया करो जी। तू चुप कर भागवान, देख मैं साली कुकरेल बनाऊं। रे कालू! अरे रहण भी दे, आज ही हस्बैंड करेगा के? अरे भागवान, हस्बैंड ना होया करता, सस्पेंड होया करता, सस्पेंड। कालू, रे कालू! के बात होगी चौधरी साहब? सारी हाण इन बाळां पर जोर ना दिया कर। तू सारा काम अपनी मालकिन पे करावै है। मालकिन पे? के बात कर रहे हो चौधरी साहब? मालकिन ते तो मैं काम का हाथ भी ना लाण देता, सारा काम खुद करूं। हाँ, अब पूछ लो मालकिन ते, मन्नै कद मालकिन पे ते काम करवाया? अड़े के करे, खड़ा खड़ा ट्रैक्टर अड़े ते चला जा। रे ट्रैक्टर ना होता, एक्टर हो एक्टर। तूने के, काम तो वही करे सारा, और तू अड़े ते मर ले, भीतर काम कर ले रसोई में। हाँ जी, जा रहा हूँ, जा रहा हूँ। मेरा ना वही लिए ये। के? वही। अरे के? अरे वही। फेशियल? हाँ, सही पकड़े। रे भागवान, ले आऊंगा। सुनो जी, आज ले आना, मैं लगाऊंगी भी। अरे ले आऊंगा, तेरा फेशियल ले आऊंगा। पगार देण दे नी, दिन रात काम करावां, अर वा चुड़ैल सारा दिन फैशन पे लगी रह, फैशन पिट्टी, आधा घर का छोड़ दिया। रे के बड़बड़ कर रहा है? भीतर नो ले। अरे वाह, मेरा बेटा, मेरा फूल। पापा, तुम क्यूकर पछाण लेवा? मेरा फूल लाखों में एक सै और उसकी खुशबू ना बिल्कुल पछाणू सूं मैं। बेटा। तेरी बेटा क्यूकर होगी हूँ? बेटी मेरी सै। अड़े आजा बेटी। के बात पापा, आज मम्मी ते फिर झगड़ा कर लिया के? यू के झगड़ा करेगा मेरे ते? मैंने इसकी तो किट्टी पिट्टी खत्म कर दी। सिट्टी पिट्टी होवे है। वही, वही, वही। ओहो पापा, मम्मी तू क्यों झगड़ा करने लाग रही है? मैं तुम दोनों की बेटी सूं। चल मम्मी, भूख लग रही है, खाना दे। हाँ, हाँ बेटी, तन्ने घणा ही सामान बना रखा है तेरी खातर। ए कालू, खाना खा लिए। तन्ने तो बाद में देख लूंगी। चाल बेटी। भाइयो, इसने अब तक मेरे ते देखा नहीं। या घर घर की कहानी सै, किसी ने बताइयो ना। जाने किसका मुंह देखा था सवेरे।